जय जोहार संगवारी, आप सब्बो झन के हमर यूट्यूब चैनल में फिर से स्वागत हवय चैलेंज वाला वीडियो देखे बर। आज मैं अउ हमर लपरहा लपरहा संगवारी मन करत हवन गुपचुप चैलेंज। अबे अभी नहीं खाना हे दादा, बाद में खाबे। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? अब ये वाला चैलेंज वीडियो मा जे ह 2 मिनट के अंतर्गत मा सबसे ज्यादा गुपचुप खाही, ओ जीतही पूरा के पूरा 1000 रुपया। त ये गुपचुप खाए वाला चैलेंज वीडियो ला शुरुआत करे से पहली मैं आप मन ला अउ हमर संगवारी मन ला ये चैलेंज वीडियो के नियम बता देता हूँ। त नियम ये हवय कि संगवारी हो, पूरा हमर संगवारी मन ला 2-2 मिनट दे जाही, ठीक है। अउ जेमा 2 मिनट में जे हमर संगवारी ह सबला ज्यादा गुपचुप खाही, वो जीतही पूरा के पूरा 1000 रुपया। ए चैलेंज वीडियो के सबसे बड़े खास बात ए हरे संगवारी हो कि कोन कतना गुपचुप खावत हवय ना, हमर संगवारी में कोनो ल पता नहीं रहाय। ए सीधा आखिरी में पता चलही, अउ आखिरी में ये पता चलही कि 1000 रुपया ला कोन जीतही करके। त चलो आओ वीडियो ला शुरू करथन। खद्दू ते पीछे पलट अउ मात्र भैया मन के हमर पांच झन के नाम बस बताबे, ठीक है। ए काकर हरे? लाला। लाला इसे पहला नंबर में गुपचुप खाए बर, ठीक है। ये बता नंबर। दुष्यंत। दुष्यंत भैया आही दूसरा में। ए काकर हे? मानव। मानव भाई हमर पांचवा नंबर में आही, ठीक है। ए काकर हे? मैं आहूं चौथा नंबर में गुपचुप बोजे बर। ए काकर हे? अभी तक वीडियो ला देख के आप मन ला पूरा पता चल गिस होही कि कोन ह कतना नंबर मा खाए बोजे बर आही। त चलो बिना कोई देरी के गुपचुप बोजे वाला चैलेंज वीडियो ला शुरू करथन। त सबले पहली शुरुआत करत हवय छोटे आँखी के टुरा लाला साहू ह। त चलो एकर टाइमर ला शुरू करथन 2 मिनट के। चल लाला, स्टार्ट हो गे, खा। पहली लाला ल देखो, लाला करत का हे, सबले पहली गुपचुप ला फोड़त हवय, ओकर बाद ओमा आलू भर भर के रखत जावत हवय। देखथन एकर स्ट्रेटजी काम आथे कि नहीं। मैं आप मन ला एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव संगवारी हो, मैं मात्र आप मन ला एंटरटेनमेंट करे बर हवंव, कमेंट्री करे बर बस। मैं ओती कोनो ल जाके नहीं बतावंव। लाला तोर 1 मिनट खतम हो गे ना पूरा। आठ, सात, छः, पाँच, तीन, दो, एक, बस, अब नहीं खाना है, अब नहीं खाना है। त सही सही बताबे, तोला कैसे लागिस अतना हदर हदर गुपचुप खा के? पूरा अड़झासे अड़झासे लागत। त दूसरइया नंबर आप मन ला पता है हमर चोरहा संगवारी के हरे, त चलो एकर नंबर ला चालू करथन। अबे ज्यादा भी मत खा, काली छर्रा वर्रा मार सकथे। त दुष्यंत तोर 1 मिनट थोड़ा से समाप्त होने वाला है, मात्र 10 सेकंड बचे हवय। खाते जाओ, खाते जाओ हो। ये जो लेवल के हदरही म खावत ना, मोला ऐसे नहीं लगत कि मैं एकर लेवल में खा पाऊं हदर हदर। सेकंड हवय जो 8 हो गए, 7 हो गए, 6, 5, 4, 3, 2, 1। त हमर चोरहा संगवारी, तोला 2 मिनट में गुपचुप खा कैसे लगिस हे? मस्त, मजा आ गे। खतरा भाई। होट होट, लेकिन जरे जरे का स्वागत है। बाकी बहुत अच्छा खाए हवच, गुड लक। त अब तीसरा नंबर में आवत हे खवैया नंबर 1, जेकर नाम दे हंव मेहा खबड़ा भाई छोटू। त तीसरा नंबर में हमर खबड़ा भाई छोटू हे, त चलो ओकर टाइमर ला स्टार्ट करथन। अरे जल्दी जल्दी खा भाई, दुष्यंत अलकरहा चकन खा गे हवय। अउ संग में लाला भी, जतना ज्यादा हो सके खा, फुल पानी भर के। अउ कोन ह कतना खा हवय, ए ह आप मन ला आखिरी में पता चली। ओ बात अलग है, आप मन ह वीडियो में गिनत हो, कमेंट कर दू कि कोन कतना खाए आप मन के गिनती में, ठीक है। बस अंदर भाई, चाबना आमना कुछ नहीं एकर सिस्टम में। भाई एकर खवई ल देख के ना मैं हैरान हो गेंव, खतरनाक खावत हवय राइस मिल असन। छोटू, तोर पास मात्र अब 40 सेकंड हे, जतना गुपचुप खाना हे खा सकथस 1000 रुपया जीते बर। हबर हबर खा, पूरा पानी भर भर के। अब तोर पास मात्र 10 सेकंड हे। 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1। त हमर खबड़ा भाई छोटू ते तो बुकाटी का कार मन हल्का भागथे, त इसने स्पीड में खात तोला कैसे लागिस हवय? कोशिश करे हंव जितना ज्यादा हो सके, काबर पैसा कौड़ी नहीं है, एमएम फन सिटी जाना है। कोशिश पूरा करे हंव, अब देखथन कोन जीतथे तेला। चल, बहुत अच्छा, बेस्ट ऑफ लक कि ते जीतच। चल निकल ले। गजब बेइज्जती। अब चौथा नंबर में आए हे सबले बड़े जूठा ललित हे। अब एकर गिनती ल चालू करथन। अब हबर हबर पूरा खाए के चालू कर दे हे, आलू ल कम कम डारत हे, ज्यादा खवाए कहिके। 30 सेकंड बस बाचे हे मात्र। अब 30 सेकंड में जतना खा सकथस खा ले, 1000 जीते बर। हाँ, अउ अरहज गे खात खात, तभो ले खातेच हवे एकदम जी परान दे के, पहला चाहूँ 1000 जीतहूँ, ठीक है। अब देखथन लास्ट में पता चलही जीत पाथे कि नहीं ते। ओ दे हबर हबर डारत हे, ढंग से फूटे नहीं हे तभो ला, पानी लेकर कनिक बस भरत हे। देखा से कि वहाँ दे मुँह में बोजात हे, तभो ला बोजे ऊपर बोजे परत हे। 2, 1, हो गे। अबे पानी ला, पानी ला फ्रिज में मांग के। ऊपर पर आगे माँ कसम। हबर हबर खाए तेकर सेती यार पूरा असर देखाही रात कनक अभी। नहीं रे, छर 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 छर। अब बताही कि 2 मिनट में खा के कैसे लागिस हे। बताना बे। 1000 जीतन मत जीतन भाई, मोला कुछ मुंह मीठा कराओ माँ कसम, मैं जात हूँ। जैसे कि आप मन देखे, मोर तो हालत पूरा खराब हो गई भाई, कसम से बता, अतना दूर पूरा भरभरावत मोर आंसू तक निकल गे, वो बात ला नहीं बताओ। त अभी पांचवा नंबर में आए हमर वनस्पति विज्ञान के ऑनर मानव सोनकर। कैसे लागत तोला? बने लागत, गुपचुप खाए मिलही। तोला लगथे कि तेहा ये चार राक्षस मन से ज्यादा खा पाबे? नहीं पता, वो खाए के बाद पता। अब ये गुपचुप वाला चैलेंज वीडियो मा आखिरी मा कोन जीतही तेला जाने बर ना वीडियो लास्ट तक देखो, और वीडियो बने लागत होही त लाइक के बटन ला छू दुहू और सब्सक्राइब जरूर करू, ठीक है? तो चलो कोन जीतही तेकर से जाने से पहली मानव के नंबर ला चालू करथन। चल मानव शुरू हो जा। मानव या, ये तो पहली फोड़ डरिस गा। भाई अतना प्यार से नहीं खाना है, हदर हदर खा। मानव, मानव, मानव खा, हबर हबर खा मानव। हमन थोड़ा लो वेट की अभी। बहुत सुंदर तरीका से खात बेचारा, एकदम माई लोगिन मन असन। तोर 1 मिनट बाचे मानव, जतना ज्यादा खा सकथस खा ले। खा भाई गबागब खा, हदर हदर खा, सबला ज्यादा 1000 रुपया जीतबे तोर एमएम फन सिटी खर्चा निकल जाही, जल्दी खा। मानव अब मात्र तोर पास 10 सेकंड है, जल्दी खा। 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1। सबसे बेकार आदमी, चल निकल, ते पहली हार गे, निकल ले। गजब बेइज्जती है। मानव भाई, अतना धीरे धीरे का रीजन से खात रहे? का तोला नहीं जीतना रहिस 1000? जीते के मन रहिस गा, लेकिन जतने सकव उतने खाओ, अरहज जतने त। जैसे कि आप मन पूरा वीडियो देखे हो संगवारी हो, आप मन ला पता चल ही गिस होही कि कोन जीते हवय, कोन सबसे ज्यादा गुपचुप खाए हे और 1000 रुपया ला कोन जीते हे। अगर आप मन नहीं गिने हो तो मैं बता देता हूँ, सब ला कम गुपचुप खाए हवय तेकर नाम पहली बताथन, ठीक है? तो सब ला कम गुपचुप खाए हे मानव सोनकर ही, सब ला कम गुपचुप खाए पूरा के पूरा 16। ओकर बाद सब ला कम गुपचुप खाए ये छोटे आँखी के टुरा, एकर आँखी में दिखत नहीं लगथे, ए खाए हवय 17 ठन गुपचुप, ठीक है? और ओकर बाद सब ला कम गुपचुप खाए हवय हमार चोरहा संगवारी खाए हवय, अउ ए टुरा खाए हवय पूरा पूरा 22 ठन गुपचुप। अउ चौथा नंबर तो नहीं बता पावंव, काबर कि मोर खबड़ा भाई छोटू अउ मैं हा सेम सेम 25-25 ठन गुपचुप खाए हवन। तब ये वीडियो में सबसे बड़े समस्या ये हो गई संगवारी हो कि 25 ठन गुपचुप हमर खबड़ा भाई छोटू खाए हवय अउ 25 ठन गुपचुप मैं खाए हवं 2 मिनट के अंतर्गत। तब समझ नहीं आते कि ये विजेता कोन रही करके। अबे एला ना, फ्री से खाओ दोनों भैया। अबे नहीं, मैं बताऊं, आधा पाधा करता हूँ, जगह पे पाधा ही तेरा मिली। अरे नहीं भाई, दोनों के जीते हो ना, तो 5500 दोनों के रख ले। हाँ, ये बात ये है। मानव बड़ा अच्छा बात करिस पहली बार, भले वो अपन अच्छा परफॉर्म नहीं कर पाइस, बाकी बात सही है। तभी 1000 के नोट ला 500 में मोर खबड़ा भाई छोटू ल देत हूँ, जे विजेता हरे, अउ 500 में अपन आप ला देत हूँ। मोर पैसा घरे में दादा। उम्मीद करत हूँ संगवारी हो, आप मन ला हमर मन के चैलेंज वाला वीडियो ह बने लागिस होही। अउ ऐसने चैलेंज वीडियो अगर आप मन देखना चाहत हो त कमेंट करके जरूर बताहू, अउ काकर साथ देखना चाहत हो यहू ल बताहू, ठीक है। संगवारी हो, आप मन ला हमर मन के चैलेंज वाला वीडियो ह बने लागिस होही त वीडियो ला लाइक, चैनल ला सब्सक्राइब अउ सब जगह बगरा दू। मिलथन दूसरा ये वीडियो पर, तब तक बर टाटा।